का रील्स चलाओं, झट समझ नहीं आते। 1 रुपया अंडा वाला चलाहाँ, तभे तो मजा ही, वही तो रील्स मजा आथे आजकल। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी। कइसे नाचत हस बे? कोन नाचत रहिस बे? नाचत रहे चित देता है। नाचत रहे हूँ। हाँ हो। असने जियत लबारी मत मार यार। मरे के बाद में कोन लबारी मारथे बे? चल यार, मजाक करथस। मोला मारबे बे? असने जोर से मारबे यार। ते मोला मारबे त नहीं मारे हैं तोला यार। खजवावत हे। कहाँ चल दिस सारा, घर के हरे, गायब हो गए। तीर मा आना, झन लजाना, कहाँ जाना मोला बताना। तीर काजर अंजाए तेनो का काम के, माथ म बिंदिया सजाए ओहू का काम के। नहीं मिले जिंदगी म दोबारा मौका। ये सारा टूरा ल का हो गे रे? कइसे भागत हवय? कोन हस रे? देख के थूके नहीं सकत रे। देख के थूके रे। ते कोन हस बे? आपके उतारथा भूत प्रेत लेके धावा, इसलिए कहते हैं मुझे मुनि बाबा। तो पधरा, अउ सुनावा, का हाल चाल? का हाल चाल गा? वो देखत हस ओ लइका मन ला पढ़ई वाला छोड़ के का का वीडियो बनई वा म भुलाए हावय। कोन लइका मन? वो दो फलाना के लइका मन। दुहू लइका ह तो उसनेच गा, ओकरो वहे होथे। ती लइका के बात करत हस गा खोलबहरा। दो फलाना के लइका हे गा, ओकर नाव वाला नहीं जानत ओकर सियान के। गा खोलबहरा हो, फैगा पधरा हो, का करत हव? बैठा, कैसे आना होइस? बैठा। लेवा बैठन तो देवत, हम बतात हूँ का का हाल चाल हे तेला। कैसे आना होइस? अउ तुमन सुनावा, का का बातचीत करत रहा? अब का गा, वही खेती डोली के तो बातचीत करत रहेन। तो बो डारा गा? नी, पानी छ तो मौसम खराब कर देथे, तो कति ल बोए सकबो। तोर कैसे हाल चाल फैगा पधरा, बता। वो इसने तो हाल गा, हमन खेती बोली करबो कहत हमन, त वो पानी गिर के हे बर्बाद कर देथे। नी सकाते गा बोए सोए। अच्छा, अच्छा। मैं दुआन धुरिहा में रहे त मैं सुनत रहे गा, तो कोन कोन लइका मन के ना, दोकर बेटा फलाना करत हे, देकर हो ढकोरी करत हे, दुहा जात हे, वो गाड़ी में किंदरत का एकदम चारी करत रहे गा, मैं सुनत रहे। हाँ। करत रहेन गा। हाँ। दोकर बेटा जैसे देख तो दे कमाए कोड़ी नहीं जाते, दो दैसे करत हे। काके ओई ले गोठिया के चर्चा करत रहेन। ठीक कहत रहे, दोनों बने कहत रहे। काका टूरा ल कहत रहे था? ओ फलाना के टूरा रहिस गा, वो। हाँ, ठीक है। हाँ, तो सबके बेटा के कहत हे, दो दैसे करत हे, दैसे करत हे काके। लाड़ तोर बेटा के ना जानत हो? मैं जानते नहीं है मोर बेटा के ला। बैठ तो खोलबहरा, तोला बता आराम से का का करत हे ला। बता तो। हाँ। बता। तोर बेटा है ना, हाँ। वो माझा खोल में नाचत हे, झांट लाड़ जात देखबे, वो में नाच देथे, हाँ। संग में जात हन तो सड़क में नाच देथे, आदमी भरे हे तल नाच देथे। रात आन दे आज ओला तो बता, नाक हाँ। सब चुंदवा डारिस खोलबहरा। गली खोर मैं सुने नहीं है, तुहरे मुँह सुनत हँव। ये दे। तो पूछिया तोर बेटा ही तो चंदू रही, पूछिया बने। ही तो ये दे। कैसे नाक में चुंदवा हस, एती एती करत हस। ये दे। उन्हें इसने कहत रहे तोर बेटा के बारे में। तुमन का बा बहस होथा, आन देवा चंदू ला, तहाँ पता चलही। ठीक कहत हस फैका पधरा, आन दे, ओकर बाद पता चलही। हाँ। ले खोलबहरा, मैं चलत हँव, थोड़ा मोला पानी भरे बर लागही। तोला कैसे पानी भरे बर लागत समारू? लागथे का करबे आजकल के जमाना में खोलबहरा। तोर बहिनी। से का खोलबहरा समारू कहा दी ते सित्तो, वो तोर टूरा अंते अंते जाके नाच देथे। आन दे सारा टूरा ल, मैं जानते सी नहीं है। कैसे रे? ओ समारू कहत रहिस ते कैसे? कोन का कहत रहिस गा? ओ समारू दे मेर पास ते मेर नाचथे, दैसे करत हे, कोन बिछिल मारी जगह? ये दादा, कोन ला बिछी मार दिस गा? खजवावत। बिछी? हाँ, कोन ला मार? तो इला तो कहत हे। नाचत रहिस के कहत हे? नाचत हे कके बिछी कोन जगह ला मार दिस? अउ घड़ी के कांटा टिक टिक। कोन तोला कह दिस गा कि मैं नाचत रहे हूँ? वो समारू तो कहिस हे गा। कोन समारू ये? नहीं जानत हस? हाँ, जो तोर संग में हमेशा रहे रथे, बैठे रथे। हाँ, वही हा। अउ तोर संग में दारू वो पीथे घला वो हा। हाँ। अउ तई पियाथस तोरे पैसा के। मोरे पैसा के पियाथा। त? वो एक दिन लगाथे, एक दिन महूँ लगाथँव। का पौवा? हाँ, ओरे टाट समारू। कहाँ गिस कोलभरा? कोलभरा, सुन, सुन, मैं ए कहे आ रहेंव कि ट्रैक्टर हा गे हवय। हाँ। जोतवाबे जा, ट्रैक्टर चलाथों माझा खार म। जोतवाहाँ गा। रुक तो, फोन आ। अरे ये ताता, तुमन ला का हो गे गा? तैं असने मारथस गा, ओकरे बर तो मैं घर में नइ रहंव, मैं जात हंव। देखे गा खोलबहरा, नइ पतियात रहे मोर कहे ला, तोर बेटा ले दे। पतियाए हे गा समारू ए दारी, ए दे देखे हे ना, त पाए हे गाम पता ला। हाँ, चल तो आ दादी, चली तो एक ठो बात बताहूँ। का बात हे? चल तो बताबे। चल ना त। हाँ। त ना, तोर बेटा कई जगह हो इसने नाचत हे जाने का। हाँ। वही तने कर तो ओला लगथे कछु चिपक ले हे। मतलब कछु हे ना, घुस गे ओकर अंदर में। त एला लेगे बर लागही। पानी करवाए बर लागही। त को झन के नंबर संबर पता कर न तैं। नी तो जानत हंव गा, तू जानत होबे त कर। दी हे तो बने बुजुर्ग आदमी लागथे, फइका पदरा। ई हे। इकरे से पूछ, ए जानत होही। हाँ गा, फइका पदरा जानत हस। हाँ, मैं एक झी जानत हंव गा। कोन बइगा ए फइका पदरा? ओ हा, अइसे झारथे, ओ मैं जानत नहीं कइसे झारथे। कइसे झारथे बताबे त तो का? फइका पदरा खोलबहरा। भइगे चली, शाम के तो बेटा लेगबे तैं। अब हमन चली हन काम बूता करबो घर में, का करबो? त रुक, रुक ना, त लेगे लागबे मोर बेटा ला समारू। लेगे बर लागही? हाँ, त लेगे बर नी लागही। ले चल ना, संग देत हंव त कास करबे, चल। हाँ, चल। चल, शाम के लेगना हे। हाँ, शाम के। चल। सुन तो, सुन तो, फइका पदरा का, ऐती आ तो। का हो गे? वो बइगा के नंबर ला दे देते। 91092, तोर बेटा ला झरवाबे त आगू पीछू ल जानबे। जल्दी नंबर ला देना का, 60 लगा। तो वही तो हे नंबर गा। वही हे नंबर गा। हाँ। ये लिखा था। हाँ, हाँ। हाँ, बोलेगा। 91092। हाँ, हाँ। अउ तोर बेटा ल झरवाबे जानबे। हाँ। तोर बाबा कना लेगत हन, तैं चुपचाप रहिबे। हाँ। बाबा, दउड़ लाने हे, देखा त कइसे कइसे भाई। निमडा, रुद्राष्टेलमी, हर निम किनिम बुमला। समारू, ये काय कथे, मैं समझ ही नहीं पाए। ए बाबा कहाथे खोलबहरा, हाँ, के मैं बाबा के चेला आंव। बाबा वो हमर बइठे हवय, जावा ओइती कके कहत हवय। ओइती? हाँ हो। त जाबो त? हाँ, त चली। चली। चल। बाबा, मोर दऊ का हो गे, देख तो। बइठ बेटा, बइठ, देखत हंव, बइठ। देख, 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 देख। तुमन बइठा ना दऊ हो, बइठा, बइठा, बइठा। हाँ बाबा। बइठा, बइठा, सब बइठा, बइठा। मोर छड़ी कहाँ दिखत नहीं दे तो। छड़ी, छड़ी। हाँ, लेके आ बेटा, लेके आ। बता बेटा, तोर दऊ ला का दिक्कत हे? बाबा, एला देखा तो, ये कोन कोन गाना म नाच देथे ह। देखा तो मोर बेटा ह ना, दू-तीन दिन ला खाए नहीं हे। अउ कोन कोन गाना म नाचथे ह? गाना म कइसे नाचही? आज पीवा डारे होही, देख तो पहिली तोर बेटा पिया ये थोड़ी हे बाबा, ये हा, ओला भूख के पकड़ जाथे, धन का पकड़ जाथे, ऑटोमेटिक नाचे लागथे। ऑटोमेटिक नाचथे? हाँ, तैं मोला बेवकूफ वा थोड़ी बनाथस, बेवकूफ वा थोड़ी बनाथस तैं मोला। बेवकूफ नहीं बनात बाबा। तो दऊ, मैं बैगा आदमी, जेला भूत धर रथे, परेत धर रथे, तेला मैं फूंक के ओला भगाथंव। ए गाना साना का चक्कर हे, देखे बर लागही मोला। एकर ले देखा ना बैगा, ओकरे बर लाने हे तुहरे जगह। हाव, हाव, चेक तो करिहां त एला, मोला गाना साना चलाए बर कछु डीजे बॉक्स वाला लाने ह? लाने हन। हाँ, एला नचा नचा के अगर भूत ला पूरा भगा दहां। बाबा, हाँ। ए खोलबहरा के बेटा के दोस्त हे। हाँ। हो गिस ना? हाँ, बता बेटा, तोर का चिंता हे? त ना, ए दोस्त ल मैं दू-तीन दिन हो गे देखत हंव। हाँ। ते मन लागथे, ती मेर नाच देथे एकदम खतरनाक टाइप के बाबा। मन लागथे, ती मेर बाबा नाच देथे। बचा लो बाबा, एकदम खतरनाक नाचथे बाबा। उंडा ले लाग देथे, सफा चिखला म मता देथे एकदम बाबा, जान दो। समझत हंव, समझत हंव। लान बाजा ला बेटा, एकर चेक करे बर लागही, कइसे कइसे नाचत हे ता, त हम उसने के लायक करना, भूत ला भगाबो हमन। ठीक हे बाबा, व्यवस्था करत हंव। तैं शांत रहे रहा, तोर जतना अंदर भूत हे, सब ला निकालिहां। ये दादा, ये बइगा तो आज नहीं छोड़े मोला, सफा नचा नचा के मार डारही। एकर जतना चढ़े हे ना, ततका उतार दे पूरा उतार, काल ले नाचा नहीं। ठीक हे बाबा। नहीं नाचा हे। ठीक हे। जा लेके आ। दे बेटा, दे मोबाइल, दे मोला चलाने। ले बाबा, लो देखा तू इच्छा। बैगा झार देना गा, चढ़े हवे बिच्छी उतार देना। बैगा झार देना गा, चढ़े हवे बिच्छी। चल भाई, टेकरा भाई। नाचत हस, नाना शुरू नाचत हस, नाचत हस। एला कोई भूत ऊत नहीं धरे, एह तुमन करा नाटक करत हे। अच्छा बताही अबे का करही तेला। बता बेटा, बता बे। बाबा, मोला माफ कर दो, मोला कोई भूत प्रेत नहीं धरे बाबा। तो नाटक काबर करत हस? तो मोला नाचे के शौक हे बाबा, तेकरे सेती। तो नाचे के शौक हे तो घर म नाच ना गा, काकरो शादी बिहा म जा, बारात म जा, ओमा नाच। तोला काय गली खोर म नाचना? त ए हमर बाबूजी हमला जान नी देवय नाचे बर, काकरो शादी होत रथे तेकर जाथंव त कथे, "अरे टूरा, दारू सारू झन पीबे रे," अइसे कथे, जेमा मैं पियंव नहीं। हाँ गा, एला काबर नहीं जान देत तैं? सब दरुहा मन नाचत रथे ना, हाँ। त मार पिटान हो जही कके, ओकरे बर जान नहीं देवंव। हाँ गा, तोर बेटा ह बाढ़ गे हे, बुद्धि अन्नो आ गे हे, एला जान दे। एह नाचही बिचारा ह, त एकर शौक पूरा होही, जाने ना। अउ ये फालतू के तैं बीच बीच में झन नाचे कर, खोल मुहटा में, ठीक हे? ठीक हे बाबा। काबर कि देख तो गांव समाज ह देखथे ना दाऊ, त तोर पापा ल खात होही त बड़ दुख लागत होही ओला, जाने। ठीक हे। ओकरे बर मोर कर लेके आए हवय। ठीक हे। लेवा, ठीक हे, आज के बाद ह शादी बिहा म नाचही त नाचन देबे। बाबा जी, लेकिन मोर एक ठा फरमाइश हवय। कैसे फरमाइश बेटा, बता। मोला एक ठा गाना म अउ नाचना हे अभी तुमन के साथ में। त ठीक हे ना गा बेटा, का बाजाओ हे, चला गाना बजा देथन। हाँ, चल। लेकिन गाना मोर पसंद के रही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कैसे लागिस आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहा, अउ हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर ला, काबर कि हमन के अब डेली वीडियो असने छत्तीसगढ़ी में आत रही। एला लाइक करे बर झन भुलाहा। और घंटा जरूर दबा। और वीडियो ला देखे बर संगवारी हो झन भुलाहा। झन भुलाहा। झन भुलाहा, झन भुलाहा।